होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन अरा ओलगदन, घोखदन का होरमर दव कुना रअदर होतंग। तो नाम इन्ना जोक जोक पुथी एरोत और आ पुथी ने टूड़की रई, टूड़ुर गही नामेन अख़ना गही चिहुट ननोत। तो ई वीडियोन एक दो बार एरके लेके होरमा संगी बगर, ताकि होरमर गे दव लेखा मेद्दो नू ओक्को कालो। है मला, और एन्दरा हूँ डाउट मल रओ। तो गुचा नाम ओरे नन्दत। पहला नंबर नू रई उराँव सरना धरम और संस्कृति। ईद नेखा टूड़का हिकी, तो ईद टूड़का हिकी भिक्खु तिर्कीस गही। दूसरे नंबर कुँड़ुख़ कत्था, कत्थाइन अरा कत्थटूड़ नेखा टूड़का हिकी, तो चौठी उराँव अरा महावीर उराँवस गही। है मला, अन्नेम तीसरा नंबर कुँड़ुख़ सीखे, कुँड़ुख़ भाषा साहित्य नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी भिक्खु तिर्कीस गही। चौथा नंबर कुँड़ुख़ भाषा व्याकरण एवं साहित्य नेखा टूड़का हिकी, तो महेश भक्तस गही। पाँचवा नंबर कुँड़ुख़ भाषा और संस्कृति नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी महेश भक्तस गही। अन्नेम छठा नंबर चिंचो डंडी अरा खीरी नेखा टूड़का हिकी, तो डॉक्टर नारायण उराँवस गही। है मला, छठा नंबर एन्दरा रई, चिंचो डंडी अरा खीरी नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी डॉक्टर नारायण उराँवस गही। अन्नेम सातवाँ नंबर आराध्य देव वृक्ष करम नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी श्री शरण उराँवस गही। अन्नेम आठवाँ नंबर एरदत नाम कुँड़ुख़ भाषा साहित्य एवं व्याकरण वस्तुनिष्ठ नेखा टूड़का तली, तो ई तली महेश भक्तस गही। अन्नेम नाम नौवाँ नंबर एरदत उराँव संस्कृति नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी मिखाइल कुजूरस गही। अन्नेम 10वाँ नंबर खद्दी, इदिन हिन्दी नू बअनर सरहुल भी बअनर, इदिन ने टूड़की रई, तो डॉक्टर नारायण भक्तस। अन्नेम 11 नंबर करम नेखा टूड़का हिकी, तो महली लिविनस तिर्कीस गही। ईद एरा नम्है करम भी बरने वाला रई और जोक चंदो नू। 12 नंबर कुँड़ुख़ गही नेम्हा नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी अमित कुमार भक्तस गही। अन्नेम 13 नंबर फग्गु चंदो, ईद नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी डॉक्टर नारायण भगत, प्रोफेसर चौठी उराँव अरा महावीर उराँवस गही टूड़का तली। अन्नेम रई नम्है 14 नंबर भी खद्दी चंदो नेखा टूड़का हिकी, तो डॉक्टर नारायण भगत, प्रोफेसर चौठी उराँव एवं नेखा टूड़का हिकी महावीर उराँवस गही। अन्नेम 15 नंबर एरदत कुँड़ुख़ उराँव का प्राचीन इतिहास ने टूड़की रई, तो इदिन टूड़कादस जीतू उराँवस। ईद नम्है कभी जभी बिड़ना नू मिनी ची संगी बगर, तो इदिन तनी सुना मेद्दो नू ओक्ताके ले होके कि कुँड़ुख़ यानी उराँव का प्राचीन इतिहास ने टूड़की रई, तो जीतू उराँवस। है मला। अन्नेम 16 नंबर एरा उराँव समुदाय की कुँड़ुख़ एवं तमिल भाषा का अंतःसंबंध नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी डॉक्टर रामचंद्र रायस गही। है मला, मुन्द एरदत 17 नंबर कुँड़ुख़ बिनती अरा धरम भजन पुथी नेखा टूड़का तली, तो ईद तली शरण उराँवस गही। अन्नेम 18 नंबर कुँड़ुख़ कत्थन बीड़रआ गे लुरकुड़िया धतम नेखा टूड़का हिकी, तो ईद टूड़का हिकी अशोक कुमार बखला अरा प्रोफेसर हरि उराँव, अभय सागर मिंजस गही। अन्नेम 19 नंबर नम्है रई एन्दरा, 19 नंबर एरदत कुँड़ुख़ बुझुर नखरना बई तुर्रा, ईद नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी इंद्रजीत उराँवस गही। अन्नेम 20 नंबर पुना बीनको नेखा टूड़का हिकी, तो इदिन एरा महावीर उराँव, चौठी उराँव एवं नारायण भक्तस, इदिन भी इबड़र मुन्द झना मिलरआ की टूड़का रअनर। अन्नेम 21 नंबर तोलोंग सिक्की का उद्भव एवं विकास, इदिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस डॉक्टर नारायण उराँवस। अन्नेम 22 नंबर कुँड़ुख़ लोक साहित्य नेखा टूड़का तली, तो ईद हिकी डॉक्टर हरि उराँव एवं प्रोफेसर महेश भक्तस गही। है मला, कुँड़ुख़ लोक साहित्य ईद भी तनी सुना अख़ना नमा गे चाड़ रई। कुँड़ुख़ लोक साहित्य ने टूड़की रई, तो डॉक्टर हरि उराँव अरा प्रोफेसर महेश भक्तस। अन्नेम 23 नंबर झारखंड एक विस्तृत अध्ययन, इदिन ने टूड़की रई, तो भी श्याम कुमार। इसन 22 नंबर ता मेन्ता नू इसन 22 नंबर ता मेन्ता नू डॉक्टर हरि उराँव एवं प्रोफेसर महेश भक्तस। तो वीडियो नीकिम दव कुना बचआ हेलरकदर संगी बगर होले एन्देर ननके, डॉक्टर हरि उराँवस गही अरा प्रोफेसर महेश भक्तस गही एका ईस्वी चान नू कुन्दुरना मंजा, इबड़ा एड़ो झनर गही एका ईस्वी कुन्दुरना मंजा अदिन कमेंट नू चिके, ताकि एन भी घोखोन, एन भी अख़ोन कि हाँ, एंग्है भइयोर, एंग्है संगी बगर दव कुना एंगन वीडियो डालदन अदिन बचनर, है मला। एका भइयोर ई वीडियोन दव कुना एरा हेलरनर अबड़र गा, तबेन अबड़र इदी उतारा चिओर। नहीं तो नीकिम एकदम ई वीडियो एन्देर ननर पार नना करता करता एरा हेलरनर अबड़र गा मल मचोर। तो ई 22 नंबर की मेन्ता एन्दरा रई, कुँड़ुख़ लोक साहित्य एन्ने टूड़की रई, तो डॉक्टर हरि उराँव एवं प्रोफेसर महेश भक्तस। तो डॉक्टर हरि उराँवस गही अरा महेश भक्तस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा अदिन कमेंट नना की तेंगके, निम्है मेन्ता ईद रओ। अरा नाम मुन्द एरदत 23 नंबर, झारखंड एक विस्तृत अध्ययन ने टूड़की रई, तो वी श्याम कुमार। अन्नेम 24 नंबर, झारखंड सामान्य ज्ञान नेका टूड़का की, तो डॉक्टर मनीष रंजन, ईस आईएएस रहचस, है मला। 24 नंबर एन्दरा रई, झारखंड सामान्य ज्ञान नेका टूड़का की, तो डॉक्टर मनीष रंजन। अन्नेम 25 नंबर एरदत, सरना फूल कुँड़ुख़ पत्रिकाय ने टूड़की रई, तो एरा इदिन भी इबड़र एड़ो झनर मिला टूड़करनर हरि उराँव अरा प्रोफेसर महेश भक्तस। तो इसीलिए भी एन निमन इबड़र गही कुन्दुरना ईस्वी चान कमेंट नना की तेंगा बाचका रअदन, है मला। इबड़र गही जीवनी भी एन डालचकन चिचका रअदन वीडियो नू। तो वीडियो नू भी काला की नीम एरा सकदर ख़ोख़ा ता वीडियो नू, है मला। अन्नेम 26 नंबर, प्रभात खबर, हिंदुस्तान एवं दैनिक जागरण, ईद एकसन हनी टूड़तारी, तो दैनिक समाचार पत्र की ईद राँची नू टूड़तारी, है मला। नाम मुन्द एरदत, एन घोखदन का बहुत सारा संगी बगर ऐसा रअनर कि अक्कुन नाम बचआ हेलरकदत इबड़न जोक जोक मेन्तन, इबड़न जोक जोक हनी पुथी गही टूड़ुर पाड़ुरिन अख़नर भी, लेकिन अख़नर तो भी अबड़र गे ई वीडियो नू एरना चाड़ रई, ताकि अबड़र गे एन्देर मनो कालो, रिवीजन मनो कालो, है मला। आजकल अक्कुन ता समय नू नाम एरोत का एन्दराम भी नलखन जितना रिवीजन नने ओतने नीन अदिन दव लेखा अख़े, है मला। और एक बार बचए होले अदी करे एन्देर हूँ मा मनी, आद बरई तनी कुना दिमाग नू रात रई, मेद्दो नू रात रई, अरा उरखी काली। तो आजकल एकदम अक्कुन ता बेड़ा नू जितना रिवीजन नना ओतने एकदम दव लेखा अख़तारई। अन्नेम नाम 27 नंबर एरा खीरी झरिया। अब नाम खीरी झरिया पुत्ती हूँ बचआ के मुंजका चिचका रअदत हनी भाग 2। तो अब इदी गही टूड़ुसिन नाम एकासे बल्लोत। तो ईद हके एन्दरा ने हकदस तो महावीर उराँवस। तो अक्कुन जे एका भइयोर एका संगी बगर नमा गने बंचका रअनर, वीडियो नू एन डालदन अदिन एरते रअनर। अबड़र गे तो अक्के एकदम सेब्बा लग्गो ई मेन्ता। पहें ने मा बची अबड़र गे तो, ने पुना रअनर अबड़र गे तो ओत्था लग्गो दिम, है मला। इबड़े दा अक्कुन इसन जितना रई इबड़ा धुरमी ती एकदम सेब्बा सेब्बा रई, काहे कि इबड़ा गही पत्त नू एन जोक जोक एन तिंकन चिचका रअदन वीडियो कमार की। तन्ने 28 नंबर एरदत, इन्नेलन्ता, इदिन ने टूड़की रई, इन्नेलन्ता पुथी ने टूड़की रई, तो इग्नेस कुजूरस टूड़का रअदस। अन्नेम 29 नंबर, नम्है एड़पा, नम्है एड़पा, इदिन ने टूड़की रई, तो इदिन जस्टिन कुमार एक्कस। अब एरा एन्ने भी नम्है मेन्ता मना सकी कि नम्है एड़पा एन्देर पुथी हकी, ईद लीला हकी, का उपन्यास हकी, का एन्दरा हकी। एन्ने भी नम्है मेन्ता मना सकी, है मला। तो निम्है और ओन्टा मेन्ता इदिम रओ कि नम्है एड़पा ईद एन्दरा हकी, उपन्यास हकी, कहानी हकी, नाटक हकी, लीला हकी, कि एन्दरा हकी, कविता हकी, कत्थडंडी हकी, नीम कमेंट नना की तेंगके, है मला। और कमेंट ननके नंबर चिआ की, है मला। इसन रई 29 नंबर, 29 नंबर गही नम्है एड़पा उपन्यास, एन्ने नना की कमेंट ननके ताकि एंगा भी इदिन जाँचना नू दव मनो। अन्नेम 30 नंबर सिंदरी, इदिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस नारायण भक्तस। अन्नेम 31 नंबर इन्नेलता एड़पा उर्बनी, नेखा टूड़का तली, तो इटड़ी तली बिस्प डॉक्टर निर्मल मिंजस गही। झरिया तरा ओ हकदस। अन्नेम 32 नंबर खल्ली अयंग ने टूड़की रई, तो इदिन इंद्रजीत उराँवस टूड़का रअदस। अन्नेम 33 नंबर अयंग जिया नेखा टूड़का तली, तो ईद तली पीयूष लकड़स गही। अन्नेम 34 नंबर कोड़ा राजी नेखय टूड़का तली, तो ईद कोड़ा राजी विमल कुमार टोप्पोस गही टूड़का तली। अन्नेम 35 नंबर झरिया, ईद एन्दरा हिकी कुँड़ुख़ नाटक हिकी, और नेखय टूड़का तली, तो डॉक्टर नारायण कुमार टोप्पोस गही टूड़का तली। अन्नेम 36 नंबर नाम एरदत, 36 नंबर नम्है रई, कुँड़ुख़ कत्थन अरा कत्थटूड़। ईद एन्दरा हिकी कुँड़ुख़ व्याकरण एवं निबंध हिकी। ईद नेखय टूड़का हिकी, तो चौटी उराँव अरा महावीर उराँवस गही टूड़का हिकी। अन्नेम 37 नंबर कुँड़ुख़ चोन्हा कत्थटूड़। ईद एन्दरा हिकी कुँड़ुख़ निबंध, नेखय टूड़का हिकी, तो भिक्खु तिर्कीस गही। अन्नेम 38 नंबर एरदत कुँड़ुख़ सहिया। इदिन टूड़की रई आह्लाद तिर्कीस। अन्नेम 39 नंबर कुँड़ुख़ कत्थ बिल्ली। इदिन टूड़की रई, तो इदिन टूड़की रई, तो इदिन पीसी बेकस। है मला, अन्नेम 40 नंबर खीरी झुम्पा। खीरी झुम्पा, ईद नेखय टूड़का हिकी, तो ई टूड़का हिकी सै विमल टोप्पोस गही। अन्नेम 41 नंबर उड़ियारा पिंजड़ा ता मैना, नेखय टूड़का तली, तो ईद हिकी डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर। अन्नेम 42 नंबर चिंचो डंडी अरा खीरी, नेखय टूड़का हिकी, तो ई तली डॉक्टर नारायण उराँवस गही। तो एरा संगी बगर, इसन एन इदिन बाचता हेलरकदन, रट्टा लनो जैसा रट्टा हेलरकदन, इसका मतलब एन्ने मा कि ईद कोई काम गही मल्ला। तो इसन एन जितना इदिन नन्ता हेलरकदन, इबड़ा गही हुरमी एक नंबरिया एंग्है गुसन मेन्ता रई, है मला। तो नाम इदिन एका उल्ला नाम ऑनलाइन बचना ओरे ननोत, लाइव क्लास बचना ओरे ननोत, अउला नाम एन एक नंबरिया मेन्ता ओन्द्रोन, अरा अइय्या निमा गे कमेंट नना तेंगना रई कि इबड़ा गही उतारा एन्दरा मनो। इसीलिए होरमर गे इदिन दव लेखा बचना रई, अकय रसका, अकय रिझ होआ की बचना रई, है मला, ताकि ऑनलाइन नमा गे लाइव क्लास बचा गे अकय दव मनो। एन अदी गे दिम तैयारी नन्ता हेलरकदन, ताकि एन बचताचका रओन, तबे एंगा भी लाइव क्लास ओन्ना नू अकय दव लग्गो, अकय बेस लग्गो। निम्है उतारा ख़क्खरो तबे एंगा भी दव लग्गो। ऐसा मा कि एन बचताचका मलकन और पूरा एकदम कोहाँ कोहाँ सवाल मेन्ता ले ओन्द्रोन और नीम उतारा दिम बल्लोर, तो निमा गे भी दव मल लग्गो। अदी चड्डे एन इबड़ा टूड़ुर पाड़ुर गिन भी तनी तनी ओन्द्रा हेलरकदन नम्है गुसन, ताकि इदिन अख़ोर और फिर इदी एक नंबरिया मेन्ता एन नन्तोन तो अकय दव लग्गो। मुन्द एरदत नाम 43 नंबर नम्है रई, कुँड़ुख़ कत्थ खीरी अरा डंडी, नेखय टूड़का हिकी, तो ईद हिकी एडमंड टोप्पोस गही, ईद आइये बीए नू बचना मनी, है मला। अन्नेम 44 नंबर एरदत, कुँड़ुख़ पुरखा खीरी, नेखय टूड़का तली, तो ईद तली आह्लाद तिर्कीस गही। 45 नंबर, दई बोंगा उड़ारी प्रदेश, नेखय टूड़का तली, तो विमल कुमार टोप्पोस गही। अन्नेम 46 नंबर, पुरखर गही तिंका खीरी अरा बुझुर नखरना, नेखय टूड़का तली, तो ईद तली भिक्खु तिर्कीस गही टूड़का हिकी। इया अकय दव खीरी रई, नीम भी एरा सकदर भइयोर, इया कालर की बचा सकदर। अन्नेम 47 नंबर, कुँड़ुख़ भाषा व्याकरण एवं साहित्य, नेखय टूड़का हिकी, तो महेश भगत, पुष्पा केरकेट्टा, दुई झनर, एड़ो झनर मिलरा की टूड़का रअनर। अन्नेम 48 नंबर, झारखंड दर्पण, ईद अतीत से वर्तमान तक, नेखय टूड़का तली, तो ईद तली वैद्यनाथ उपाध्याय, ईस गही टूड़का तली। अन्नेम 49 नंबर एरदत, पड़हा पत्रिका, ईद नेखय टूड़का तली, तो ईद तली सै बंदे उराँवस गही। अन्नेम 50 नंबर एरदत, पुना कोर पुथी अख़ा, नेखय टूड़का हिकी, तो ई टूड़का हिकी मुंजुरका प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही। पुना कोर पुथी नेखय टूड़का हिकी, तो ई मुंजुरका प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही। तो नाम अक्कुन एन्देर नंजकत संगी बगर, नाम अक्कुन जोक जोक पुथी ईरकत और अदी गही टूड़ुस ने तली अदिन अख़ना गही चिहुट नंजकत। अरा वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, और एन एकदा एकदा मेन्ता मेंजका रअदन अदी गही उतारा चिअना गही चिहुट ननके, और बग्गे से बग्गे संगी बगर गुसन शेयर ननके, और अबड़न भी जोड़रा बाके, ताकि नाम एन्देर ननोत लाइव क्लास जितना चाँड़े से चाँड़े बचना ओरे ननोत। ठीक अन्ते होरमा कुँड़ुख़ारिन इन्ना काते काते होरमारिन दव बाखदन अरा ओ लगदन और वीडियो एरा गे धइन बाखदन।